पाटन ब्लॉक अंतर्गत ग्राम सुरपा धान मंडी के किसानों द्वारा समिति प्रबंधक एसके मोबे द्वारा बीमा की राशि में लापरवाही किए जाने के चलते सुरपा, टेमरी, नावगांव, धमना के लगभग 184 किसान बीमा राशि से वंचित हो गए थे। किसानों द्वारा लगभग 2 महीने से आंदोलनरत थे, जिसमें चलते जांच टीम बैठ गई, जिसमें समिति प्रबंधक की गलती पाई गई। जिला सहकारी समिति अध्यक्ष जवाहर वर्मा इस विषय पर एसडीएम तथा किसानों के बीच 5 मई को बैठक बुलाया गया था, जिसमें बीमा की राशि शासन स्तर पर नहीं मिलकर 70% राशि समिति की ओर से दिया जाएगा, जिसमें किसान संतुष्ट हुए और समिति प्रबंधक को बर्खास्त करने की मांग की है, ताकि भविष्य में किसान भाइयों को ऐसी परेशानियों का सामना करना ना पड़े। पाटन से विवेक कुमार की खास रिपोर्ट। छत्तीसगढ़ के तमाम खबरों पर हमारी नजर, आपकी खबर हमारी कलम। छत्तीसगढ़ के तमाम छोटी बड़ी खबर से हमेशा अपडेट पाने के लिए अभी हमारे बस्तर न्यूज यूट्यूब चैनल को जरूर सब्सक्राइब कीजिए और वीडियो अच्छा लगे तो लाइक और कमेंट जरूर। मैं सरपंच ग्राम पंचायत टेमरी और वर्तमान में महामंत्री भारतीय जनता पार्टी दक्षिण पाटन, नाम खेमलाल देसलरे हे। किसान मन ए चार गांव के जो सुरपा सोसाइटी में आथे, टेमरी, नवागांव, धमना और ये सुरपा, ये चारों गांव के किसान मन में हर साल बीमा पैसा काटे सोसाइटी वाले मन ह, लेकिन ए साल ऐसे हो गए कि 184 किसान मन के बीमा च नहीं कर रहिस हे। और एमे सोसाइटी गलती पाए गिस, एकर लिए हमन आंदोलन करत रहेन कि बाकी मन ला बीमा के राशि मिले हे प्रधानमंत्री फसल बीमा योजना के, तो वैसने 184 किसान भाई मन ला घलोक मिले। एकर लिए लगभग एक डेढ़ महीना से, 2 महीना से लगातार हमन आंदोलन करे हन और मुख्यमंत्री कर जाके आवेदन दे हन, सांसद महोदय कर जाके आवेदन दे हन, कलेक्टर साहब ला जाके आवेदन दे हन, जिला सहकारी बैंक के सीईओ अध्यक्ष ला जाके हमन आवेदन दे हन। अउ लगातार ओकर मन से जाके संपर्क बनाए रहिस किसान भाई मन सन सब जाके, तो ओकर जो हल हे ते अभी कल जाके निकलिस हवे। सब जनप्रतिनिधि मन अपन सहयोग करिस हे। अउ जवाहर वर्मा जी जो है अध्यक्ष जो है, तेन कल बैठक बुलाइस हे एसडीएम साहब के साथ, अउ एसडीएम साहब और जिला के सीईओ, जोन अपन जिला सहकारी बैंक के सीईओ है मैडम अपेक्षा व्यास मैडम, वो जवाहर वर्मा जी और पूरा किसान मन के साथ में हमन सब बैठक करके एक तय करे हन कि हमला तो 100% बीमा चाहिए रहिस हे, लेकिन चूंकि का है शासन स्तर पे ना होके समिति के द्वारा पैसा ला दे जात हे, अइसे कि बताइस हे, तो समिति भी हमरे मन के, तो ओमे किसान भाई मन ह 70% राशि में सहमत होए के बात करिस हे, तो 70% राशि बर सोमवार से कार्रवाई होही। एक आवेदन पत्र वहाँ से मिलही, जेमे हमन ह अपन ओमे भर के देबो कि हमन ह 70% ले में हमन राजी हन करके, ओकर बाद एक हफ्ता के अंदर राशि सबके खाता में आ जाही। हमन साथ ही साथ हमन चाहत हन कि पैसा के राशि तो जो मिल गए, बीमा के राशि है, लेकिन जोन अधिकारी है यहाँ के मोहबे साहब, ओकर ऊपर कार्रवाई होना चाहिए। काबर अइसना किसान मन ला धोखा में डाल के ओकर मन के बीमा नहीं करना और किसान मन ला परेशानी करना, अइसन अधिकारी के ऊपर कार्रवाई होना चाहिए। इतना ही बात मैं कहना चाहत हूँ। हमर बीमा के राशि ह 70% ला हमर जो हमर गांव के सरपंच खेमलाल देसलहरे भाई ह और हमर विजय बघेल भैया जी ह दिलाइस हवे। अउ एकर ले न जोन हमर बीमा के राशि बर जोन परेशानी आइस हे, तो हमर जोन प्रबंधक ओला तो बिना निरस्तित करना छे, हाँ, बर्खास्त करना छे। बस यही हमर मांग हरे। किसान भाई मन बर जैसे हमन परेशानी उठान, हमर जगह के जोन समिति प्रबंधक जैसे हमन ला परेशानी कही, तैसे अउ कोई जगह के वहाँ के हमर किसान भाई परेशानी मत होए, तेकर वजह से बार बार रिक्वेस्ट करत हूँ कि ओला बिल्कुल सस्पेंड किया जाए। हाँ, सीधा सस्पेंड बर्खास्त किया जाए। आज समय विशेष में बस इतना ही। कल फिर हाजिर होंगे नई खबरों के साथ। मुझे इजाजत दीजिए, नेहा श्रीवास्तव। धन्यवाद।